ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। भानुप्रतापपुर विधानसभा उपचुनाव के प्रत्याशी चयन बर बीजेपी डहार ले पांच नाव के पैनल केंद्रीय चुनाव समिति ल भेजे गीस। राजनांदगांव जिला म भेंट मुलाकात के दौरान मुख्यमंत्री भूपेश बघेल ह डोंगरगांव विधानसभा क्षेत्र ल करोड़ों रुपया के विकास कारज के दीन सौगात। अउ कोरिया जिला के चरचा म अधिकारी अउ कर्मचारी मन ऊपर हमला करइया कोयला चोर चार झिन गिरफ्तार, आने आरोपी मन के तलाश। अब समाचार विस्तार ले। भानुप्रतापपुर विधानसभा उपचुनाव बर प्रत्याशी चयन खातिर काली बीजेपी चुनाव समिति के बैठक होइस। बैठक के बाद बीजेपी प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह बतइन कि पार्टी के 17 कार्यकर्ता के नाव आगू आय रिहिस हे, जेमा पांच नाव ऊपर विचार करके केंद्रीय चुनाव समिति ल भेजे गिस हे। इही बीच भानुप्रतापपुर विधानसभा उपचुनाव बर नामांकन पत्र भरे के काम शुरू होगे हे। उम्मीदवार मन 17 नवंबर तक नामांकन भरही अउ 21 नवंबर तक नाम वापस ले सकही। बता दन कि भानुप्रतापपुर विधानसभा उपचुनाव बर 5 दिसंबर के वोट डाले जाही अउ 8 दिसंबर के परिणाम घोषित होही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राजनांदगांव जिला म भेंट मुलाकात करिन। ये मउका म मुख्यमंत्री ह डोंगरगांव विधानसभा क्षेत्र म 80 करोड़ 27 लाख रुपया के कतकोन विकास कारज के लोकार्पण अउ भूमिपूजन करिन। कार्यक्रम के दौरान मुख्यमंत्री ह डोंगरगांव म अधिकारी मन के संग समीक्षा बैठक घलो करिन। बैठक म मुख्यमंत्री ह अधिकारी मन ले नल जल योजना के स्थिति के जानकारी लीन अउ जिला म सट्टा, जुआ, अवैध शराब बिक्री के शिकायत ऊपर झटकुन कार्रवाई करे के निर्देश दीन। मुख्यमंत्री ह भेंट मुलाकात कार्यक्रम के दौरान शासकीय महाविद्यालय डोंगरगांव म बाबा साहेब अंबेडकर के मूर्ति के अनावरण घलो करिन। काली बाल दिवस हे। लइका मन के अधिकार, उंकर देखभाल अउ शिक्षा के प्रति जागरूकता बढ़ाए बर हर बछर 14 नवंबर के देश के पहिली प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू के जयंती म ये दिवस मनाए जाथे। ये मउका म काली राजधानी रायपुर के साइंस कॉलेज परिसर स्थित पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म बाल दिवस समारोह के आयोजन करे जाही। समारोह के शुभारंभ मुख्यमंत्री भूपेश बघेल करही। कार्यक्रम म बस्तर अउ सरगुजा क्षेत्र के लइका मन अपन कलाकारी दिखाही। ये मउका म स्कूल शिक्षा विभाग डहार ले घलो प्रदर्शनी लगाए जाही। प्रदर्शनी म बालबाड़ी के लइका मन के खेलकूद अउ आने शिक्षा के स्टॉल घलो लगाए जाही। अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान एम्स म लिक्विड आधारित साइटोलॉजी सुविधा शुरू होगे हे। ये सुविधा के शुरू होए ले माईलोगिन मन म होवइया गर्भाशय अउ सर्वाइकल कैंसर के जांच तेजी ले होही अउ स्क्रीनिंग घलो सरल हो जाही। ये नवा सुविधा ले अब कोनो घलो उमर के महिला म गर्भाशय कैंसर के जांच हो सकही। एखर अलावा सर्जिकल पैथोलॉजी संग्रहालय के घलो उद्घाटन करे गीस, जेमा कतकोन प्रकार के कैंसर अउ पथरी जइसन नमूना राखे गे हे, जेखर ले चिकित्सा छात्र मन ल एखर जादा जानकारी अउ पढ़ई म सरल होही। जगदलपुर के जुन्ना तरिया दलपत सागर म बीते संझा करीबन 2.25 लाख दिया बारे गीस। जगदलपुर शहर ल साफ सुथरा राखे खातिर अउ दलपत सागर के संरक्षण बर आयोजित ये कार्यक्रम म लोगन मन दिया, तेल अउ बाती दान करिन। दीपोत्सव कार्यक्रम म सबो वर्ग के लइका सियान जुरियाए रिहिन हे, जिहां दलपत सागर के रानीघाट म दिया बार के पूजा पाठ करे गीस। लोकसभा सांसद अउ बीजेपी के बस्तर संभाग प्रभारी संतोष पांडेय ह कांग्रेस सांसद रंजीत रंजन ऊपर आरोप लगावत किहीन कि ओमन छत्तीसगढ़ वासी के भावना ले खिलवाड़ करे हें। ओमन किहीन कि कांग्रेस के विचारधारा माओवादी मन के समर्थन अउ आम जनता के विरोध के हे। संतोष पांडेय ह किहीन कि कांग्रेस सांसद रंजीत रंजन ल पार्टी ले बाहर करे जाना चाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़थन बांचे समाचार कोति। प्रदेश के जम्मो मतदान केंद्र मन म एकीकृत मतदाता सूची के प्रकाशन के संगे संग विशेष संक्षिप्त पुनरीक्षण के काम शुरू होगे हे। एमा मतदाता सूची म नाव जोड़े, हटाए या सुधारे बर 8 दिसंबर तक अर्जी दे जा सकथे। ये अर्जी मन के निराकरण 5 जनवरी तक करे के बाद अंतिम मतदाता सूची के प्रकाशन करे जाही। मतदाता सूची म नाव जोड़वाए बर 1 जनवरी, 1 अप्रैल, 1 जुलाई अउ 1 अक्टूबर के 18 साल के उमर पूरा करइया मतदाता मन अर्जी कर सकथें। एखर बर प्रदेश के हायर सेकेंडरी स्कूल अउ कॉलेज मन म विशेष शिविर लगाए जाही। आयोग ह नाम जोड़े के काम ल पेपरलेस करे बर वोटर हेल्पलाइन ऐप अउ एनवीएसपी पोर्टल के माध्यम ले लोगन मन ले अर्जी जमा करे के विनती करे हे। कोरिया जिला के चरचा इलाका म कोयला चोर मन अधिकारी अउ कर्मचारी मन ऊपर हमला कर दीन। हमला म कतकोन कर्मचारी अउ सुरक्षाकर्मी घायल हो गिन हे। बता दन कि चरचा कॉलरी प्रबंधन ल कोयला चोरी के जानकारी मिले के बाद अधिकारी मन अपन सुरक्षा दस्ता के संग मौका म पहुंचे रिहीन, जिहां करीबन 40 लोगन कोयला चोरी करत मिलिन। उही बेरा चोर मन ह अधिकारी मन ऊपर पथरा अउ हथियार ले हमला कर दीन। पुलिस ह घटना के छह आरोपी ल गिरफ्तार करे हे अउ आने आरोपी मन के तलाश करत हे। कोरबा जिला के कटघोरा वन मंडल के केंदई रेंज म ये बेरा हाथी मन के उत्पात ले लोगन परेशान हे। 44 हाथी के दल बीते 4 दिन ले गांव के तीर तखार म किंदरत हे। ये हाथी के दल ह एक ग्रामीण के घर ल तोड़ दिस, उहें चार मवेशी ल कुचल के मार घलो डारिस। घटना के बाद ले ग्रामीण मन म डर बइठे हे अउ रतजगा करत हे। उहें ग्रामीण मन ह इलाका म एसडीओ स्तर के अधिकारी के मांग करिन हे। राष्ट्रीय विधिक सेवा प्राधिकरण अउ छत्तीसगढ़ राज्य सेवा प्राधिकरण के मार्गदर्शन म आज रायपुर म साइकिल रैली निकाले गिस। जिला अउ सत्र न्यायालय परिसर के इहां ले निकाले गे रैली म आने-आने सरकारी स्कूल के छात्र-छात्रा मन भाग लीन। रैली के माध्यम ले लोगन मन ल आने-आने कानूनी विषय म जागरूकता संदेश दे गिस। अउ अब थोरकुन समाचार सार म। कबीरधाम जिला म विचाराधीन कैदी के अस्पताल ले फरार होय के बेरा ड्यूटी म तैनात पांच झन पुलिसकर्मी ल एसपी ह निलंबित कर दिस। अउ कबीरधाम जिला के ही तालपुर गांव म बिहनिया स्कूल बस दुर्घटनाग्रस्त हो गिस। हादसा म गुरुजी समेत 10 झिन लइका घायल हो गे हें। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। भानुप्रतापपुर विधानसभा उपचुनाव के प्रत्याशी चयन बर बीजेपी डहार ले पांच नांव के पैनल केंद्रीय चुनाव समिति ल भेजे गिस। राजनांदगांव जिला म भेंट मुलाकात के दौरान मुख्यमंत्री भूपेश बघेल ह डोंगरगांव विधानसभा क्षेत्र ल करोड़ों रुपया के विकास कारज के दीन सौगात। अउ कोरिया जिला के चरचा म अधिकारी अउ कर्मचारी मन ऊपर हमला करइया कोयला चोर चार झिन गिरफ्तार, आने आरोपी मन के तलाश। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।